जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हों कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। अउ हमन सब झन बने बने हन। त आज हरे नरक चतुर्दशी, त नरक चतुर्दशी के आप मन ला बहुत बहुत बधाई हवय, शुभकामनाएं हवय। तो संगवारी हो, आज मैं अपन ब्लॉग के शुरुआत करत हौं, मैं दोपहर से करत हौं, सुबह से तो नहीं कर पाहूँ, काबर कि काम वाम रिहिस हवे, अउ अभी सीजन चलत हे मोर सिलाई के, तो ओकर वजह से मैं सुबह से नहीं कर पाहूँ। तो फिर मैं अभी दोपहर से अपन ब्लॉग के शुरुआत करत हौं। तो फिर अभी मैं सबसे पहली बनाने वाला हौं रसगुल्ला। तो सबके मुँह पानी आवत हे ना, काबर कि रसगुल्ला तो सब कोई ला पसंद रथे, अउ मोला भी बहुत ही ज़्यादा पसंद हवे रसगुल्ला हा। तो फिर मम्मी बोलिस हे कि कल हरे दिवाली हरे, लक्ष्मी पूजा हरे, त एक दिन पहले हमन हा रसगुल्ला बना देबो करके। तो फिर ओकरे कारण मम्मी हा जा रीना रसगुल्ला बना दे करके बोलिस हे, त मैं हा अभी फिलहाल दोपहर में मैं बनाहूँ रसगुल्ला, काबर कि अभी बनाहूँ ना तभे कल जो फींगही, तभे तो भगवान जी में चढ़ही ना। तो फिर अभी मैं जात हूँ अब रसगुल्ला बनाए बर। तो चलो मैं रसगुल्ला कैसे बनावत हूँ ओला देखे बर आप मन हमर वीडियो में बने रहो। तो चलो बनावत हूँ। ये देखो अपन हा, मैं तो रसगुल्ला के पैकेट ला पहली से फाड़ वाड़ डले हूँ, अउ ये दे थोड़ा से ये दे सान तको डले हूँ। अभी पूरा तरीका से ये सने नहीं है, अउ एला मैं हा सानत हूँ दूध मा, है ना। दूध में सानबे ना तो एकर टेस्ट हा बहुत ही ज्यादा अच्छा आथे, वो खाए में तो मस्त लगथे। का बताओं, मन तभीच ले पानी आवत हे, बनाए नहीं हो तब वो सुगंध देख के। तो चलो फिर अब एला सानत हों, एमा डालत हों दूध। अउ एला ना बहुत टाइम ले एला साने बर पड़थे, काबर कि अगर नहीं सनाही ना ढंग से तो एह जो है फट जथे। अब फटथे तहाने फिर बेकार हो जथे, पूरा कढ़ाई में का बोलथे ना, टूट जथे एहा। तो चलो अब देरी नहीं करत हों, अब एला सानत हों, एमा डालत हों मैं हा दूध डालत हों। एला थोड़ा थोड़ा करके सानना रथे, ऐसे करके एला एकदम ना सॉफ्ट हो तक सानना रथे रसगुल्ला ला। ते देखो आटा ला त मैं सान डले हव, तो सान डले हव ना, त छोटे छोटे लोई मन ला तोड़ देत हव। अउ पति देव बोलत रहिसे कि बहुत सारा हावे त तोर हेल्प कर दूँ एकन करके, काबर कि शाम के रंगोली वंगोली बनाना रथे ना, त मच्छर मन तको काटथे, तेकर कारण अभी हेल्प करे बर आही, ओहा बनाही। तो चलो कैसे बनाथे रसगुल्ला ला देखा, अउ पति देव मोर हेल्प करत हे, उहू ला देखा। तो ये देखो मोर पति देव हा मोर हेल्प करे बर आ गे हे रसगुल्ला बनाए बर। तो देखो, छोटे छोटे रसगुल्ला। कसम से। तो कैसे फीलिंग आत जी आज किचन में आहस त? का बताओं, शादी करके फंस गए वैसे लगत हे। अच्छा, इसने लागत हे? हाँ। ता मइके चल दूँ ता? निकल। पक्का? ता। ले चल, ठीक है, जाबो। तो फिर चलो, ये रसगुल्ला कैसने बनावत हे, तेला देखात हूँ। टेड़गा पेच का बनात हे, अपन गोल गोल, गोल गोल बनावत हस ना? देख ना ढंग से। तो चलो, अब मोर सारी मन खाही ना, तो बौरा जाही। हाँ, तोर सारी मन खाही, बौरा जाही। तो ये देखो, ये बना है, यही वाले रसगुल्ला मन ला भी बनात हे, गोलाई करे हे। अउ मैं ह ये साइड छोटे छोटे ना, इसे लोई मन ना तोड़ तोड़ के रख डले हव, अउ बहुत ही सुंदर बनात हे बनाए के ला ये हा। ये देखो, एकदम मस्त गोल गोल बने हवय, अउ फटत भी नहीं है अभी रसगुल्ला हा। तो फिर अब एला सेकहूँ, ये बस गोल गोल बना के दिही, मैं हा सेकत जाहूँ एला। ये जगह में पति देव हा रसगुल्ला ला गोल गोल करके मोला बना बना के देवत जावत हे। कैसे जी? अब बहुत दिन के बाद मोर हेल्प करत हे, इसे करथे मोर हेल्प ये हा। तो फिर ओकर बाद ये बनावत हे, त मैं ह एती सेकत जात हव। चलो, आप मन ला दिखात हव। तो ये देखो, मैं कढ़ाई ला गरम करके रसगुल्ला ला अपन सेके के तैयारी कर डले हव। मोर रसगुल्ला मन ह सेकावत हे। देखो, कतना सुंदर दिखत हवे ना, एकदम मस्त कत्था कत्था। मस्त दिखत हे संगवारी हो। अउ ए साइड में हा रख डले हव चाशनी, मतलब कि रसगुल्ला ला बनाए बर तेला भी चढ़ाहूँ, काबर कि ओकरे कारण पानी सफेद सफेद अभी दिखत हे। तो ओमा मैं डालहूँ शक्कर ला। तो अभी थोड़ा सा पानी गरम कर लेथों, ओकर बाद में शक्कर ला डालहूँ करके मैं नहीं डाले हूँ। देखो आप मन हा, मोर चाशनी हा तको डबके के शुरू हो चुके हे। अउ ए साइड रसगुल्ला तको तलातेच हे। अउ ए साइड में हा देखो, अतना सारा भी तल के मैं रख डले हव। अउ ए दे अभी अतना कन अउ बचे हावय, त एला अभी बनातेच हे पति देव हा। बना बना जी, लगे रह काम में। कैसे करबे? हाँ। बीबी ल खुश करना है तो करे लगथे। अरे दादा रे। ये टेक्निक कहाँ से अपनाहस, निंजा टेक्निक? अब अतना दिन के एक्सपीरियंस नहीं रही जी। अच्छा, वेरी गुड। तो कल से खाना पीना तोर काम। तो घर में रहना नहीं रहना है, जब मैं ही काम कर लूँ तो तोर का काम? मैं बैठे रहूँ। हैं? बैठे रहूँ। तो जा बना रसगुल्ला। नहीं बनाती। वाह। तो अब मैं हा रसगुल्ला ला मैं हा तल डाले हूँ, तले के बाद में चाशनी ला मैं चढ़ा रही हूँ। तो सोची हूँ कि चाशनी के बनत तक ले मैं एती बना लेता हूँ रंगोली इसे करके। तो फिर रंगोली बनाए बर मैं तो आंगन में रंगोली ला के रख डाले हूँ। चलो आप मन ला मैं दिखात हूँ। यहाँ पे मैं हा ला के रख डाले हूँ रंगोली ला। तो अब मम्मी हा यहाँ पे पानी ला भी छीतिस हावे, छीत देत हूँ इसे करके, तहाँ रंगोली हा थोड़ा अच्छा दिखथे करके, तो ओकरे कारण ओ मैं हा थोड़ा सुखा जी, तहाँ रंगोली बनाहूँ इसे करके। मैं रंगोली बस रख डाले हवँ। तो अब थोड़ा थोड़ा सुखाए असन तको हो गए हे, तो अब मैं जावत हूँ रंगोली ला बनाए बर। एमे सबो कलर ला मैं हा ला के रख डाले हूँ। त अब मोर रंगोली हा थोड़ा से बस बचे हावय, बननेच वाला हावय मोर रंगोली हा। त मम्मी हा भी ना मोर साथ में रंगोली में हेल्प करे बर आहे, रंगोली बनाए बर। तो वो जो साइड में थप्पा थप्पा वाला बनाथे ना, ये देखो, ये डब्बा में करके ना इसे थप्पा थप्पा खीला म ठोक के बना रथे ना, वही वाला मम्मी हा पूरा दुकान के चारों साइड अउ घर के चारों साइड वइसने कर करके बनावत हे। ये डिजाइन घर में बनथे ना, त बहुत ही ज्यादा सुंदर लगथे आंगन मन ह तको। त मम्मी ह पूरा साइड इसने करही, अउ मैं ह ए साइड अपन रंगोली ला मैं ह बनावत हव। त देखो, फाइनली मोर रंगोली ह बन के तैयार हो गे हवय। त मोर रंगोली कैसे दिखत हे, तेला अपन कमेंट करके जरूर बताओ। चलो देखो, तो ये देखो, मोर रंगोली ह बन के तैयार हो गे हे। कैसे दिखत हे मोर रंगोली ह, तेला आप मन ह बताहू। त यहाँ पे मम्मी ह दिया मन ला आज भी धो के रख डलिस हे, अउ धोए के बाद में तेल अउ बाती मन ला डाल डले हे दिया मन में। अब लगात हे, दिया मन ला जलावत हे मम्मी ह। तो सबसे पहले आसन के दिया ला जलाइस हे, ओकर बाद में आज नरक चौदस हरे, त आज जलही 14 ठन दिया। तो 14 ठन दिया ला मम्मी ह आसन में रख डले हे। अब उही दिया मन ला जलाही। फिर ओकर बाद जो मम्मी ह चौक बनाए हे, उही चौक में ओला सजाही मम्मी ह दिया मन ला। तो चलो, आप मन हमर वीडियो म बने रहो, अउ हमर घर में कइसने पूजा होवत हे, ओला आप मन ह देखव। तो ये देख लो आप मन ह, अब मम्मी ह सबो दिया मन ला जला डले हे। अब वो सबो दिया मन ला मम्मी ह थाली में सजाही। तो ये देख लो आप मन ह, मम्मी ह सबो दिया ला सजा डले हावे। ओकर बाद में मम्मी ह करत हे, आरती करत हे। अब मम्मी ह बाहर में जो रंगोली बनाहो, तो वहाँ पे मम्मी ह दिया ला रखे के लिए जात हे आंगन के। त अब मम्मी ह बाहर में पूजा करत हे, ओकर बाद में रंगोली बनाहो ना, वहाँ पास मम्मी ह रंगोली मन ला सजात हे। त आज हमन ला जाना हे बर्थडे में, तो फिर मैं जावत हूँ, मैं तैयार हो जात हूँ अपन बर्थडे में जाए के लिए। त संगवारी हो, मैं बर्थडे पार्टी में जाए बर मैं ह तैयार हो गए हूँ। देखो ये नीला वाला साड़ी में मैं कैसे दिखत हूँ, तैयार हूँ, कैसे कहते हो? अभी ये वाले कान के ला मैं अभी नया ले हूँ, कैसे लागत हे तेला कमेंट करके बताहू। त आज काकर बर्थडे हे तेला जाने बर आप मन हमर वीडियो में बने रहू। त आज मैं ह बर्थडे में जाए बर मैं गिफ्ट ला भी पैकिंग करके रख डले हूँ, दिखावत हूँ आप मन ला। तो ये देखो, ए हरे मैं ह अपन साइड से ले हूँ ये वाले गिफ्ट ला। अउ ओकर बाद अभी पति देव ह तको गे हावय, गिफ्ट लाए बर गे हे, तो फिर ओ आही, ओकर बाद हमन ह जाबो बर्थडे पार्टी में। त आज काकर बर्थडे हरे अतना शुभ दिन में, तेला देखे बर आप मन हमर वीडियो म शुरू से अंत तक बने रहो। त पति देव अभी मार्केट से आ चुके हे अउ गिफ्ट ला डले हेवे। तो चलो, का गिफ्ट लाए हे, दिखात हूँ आप मन ला। ये देखो संगवारी हो, का गिफ्ट है तेला आप मन ला वहीं जाके पता लगही जब खोलही बर्थडे वाले बॉय है त। तो चलो फिर। चलो आप मन देखे बर वीडियो में बने रहो कि आज काकर बर्थडे है। तो चलो फिर चलथन। ये देखो, पति देव पहुंच गिन टेंटड़न अपन ससुराल। 2 मिनट में ससुराल। 2 मिनट में ससुराल पहुंच गए, पैदल चलते चलते। अब मम्मी पर यहाँ पर लगा है, देखो, यहाँ पे रंगोली बने हैं और यहाँ पे लगा है लाइटिंग। मम्मी, खुश रहो पति देव। खुश रहो। ये हरे कर सारा। खुश रहो भाई। त अब हमन आ गे हन बर्थडे पार्टी में, जहाँ पे बर्थडे मनावत हे दिल। त चलो आप मन ला मिलात हूँ, बर्थडे आज काकर हे, मिलथन चलो। तो ये देखो, ये मोर छोटे भाई के आज हरे बर्थडे हरे, तो आप मन भी एक बार विश कर दव मोर भाई ला। अउ मोर भाई हा ए साइड अपन बर्थडे मन के तको कुछ कुछ तैयारी कर डले हे, अपन सामान मन ला ला डले हवे, जैसे कि ये दे बर्थडे में सजाए वाले जो रिंग्स आथे ना, ओला लाए हवे। अउ ओकर बाद ये देखो, नहीं आवत हे हमन ला कहिके ना, ये फुग्गा मन ला एदे फुलो फुलो के रख डले हे, कुछ कुछ फुग्गा मन ला फुलो हे। अउ एकर भांटो ह एदे साइड आराम से बैठे हे, ए ह अभी फुलोए नहीं हे फुग्गा उग्गा। अउ ये बेचारा ह बर्थडे वाले ह, ए ह फुलोवत जावत हे। हाँ ना, चल फुलो। बांधन नहीं आता मोला। वाह, हम बांधबो। तो अब ये दे, अब यहू बोले हो तो ये दे अभी धरत हे फुग्गा ला, ये दे। देखा रे सकल। तो अब पति देव ह लगाथे यहाँ पे, तो इसने रील्स वाले मन लगा डले हे रंगीन, मस्त रंग बिरंग के लगे लगे हे, हरा, गुलाबी, लाल, नीला, पीला, एमन सबो मन लगे हे। तो ए साइड लगावत हे बलून। हट तो जी, हट ना जी। ये हमर मर्जी कथे देख ससुराल में। ये तो यहाँ पे इसने वाला बलून ऐसे पूरा लाइन से लगाही। तो ये बर्थडे बॉय ह तको हेल्प करत हे अपन जीजा के। ये देखो, कुछ इस प्रकार से बर्थडे बॉय के वहाँ पे जगह ला केक काटे के सजा डले हवे। तो बलून मन ह लाल सजाने वाला विक्की राज देवांगन। अरे बाप रे, इंट्रोडक्शन देखो, पति देव भी दे डले। त फुग्गा मन ला लाल और सफेद बस से सजाहन, काबर कि ओला यही रंग पसंद हे, तो ओकर कारण यही रंग से हमन सजाहन, तो बहुत ही सुंदर लगत हे। आप मन भी देख के बताओ कैसे लगत हे, सजा हे तेला। तो ये देखो, पूरा सज चुके हवय, और यहाँ पे रख डलिस हे सोफा ला, जमा डले हे। ओकर बाद यहाँ पे केक ला भी रख डले हे भाई हा, और ये हा टेबल में भी अपन बलून वलून मन ला लगा डले हे। और एकर जीजा हा देखत हे यहाँ पर, ए ना, कैसे दिखत हो कि देखत जावत हे हा। बढ़िया दिखत हो ना संगवारी हो, बताओ, कमेंट करो जल्दी जल्दी। अच्छा, हाँ, ये हरे मोर भाई के बर्थडे वाला केक। तो कैसे लागत हे मोर भाई के केक हा? देखिए, ये है हमारा केक। Tan tan. देखो, अपना मोर भाई ह तैयार हो चुके हे बर्थडे के लिए। तो मोर भाई ह हैंडसम दिखत हवे ना, एकदम स्मार्ट बॉय असन। कल ये लड़की ढूंढना है काट को। वाह। बैठे रहो अपन अपन गांव में। नहीं ढूंढना है संगवारी हो, अभी नहीं ढूंढना है, बेचारा छोटे हवे तो छोटे नहीं भैया, देखना मोर हाइट के बराबर आगे है। तो बेचारा 19 साल, 2 साल हे बे अभी। नहीं ढूंढना है संगवारी हो, अपन अपन गांव में एकदम इंजीनियर हवे मोर सारा, देखे रहो। देखा, ये कैसे कैसे मजाक करत हे। मोर भाई के उम्र नहीं होए शादी होए के, अभी मोर भाई अब बहुत छोटे हावे, मात्र ओकर 19 साल चलत हे, त ए साल ओकर 20वां साल हा अभी लगही। हाँ, 21वां साल में शादी करना खोज के रखबे तबे तो होही। त तेन हवस ना ओकर जीजा, हाँ, खोज के रख लेबे। त मम्मी ह भाई के आरती करे के लिए यहाँ पे आरती के थाली ला तैयार कर डले हे। त देखो, पीला वाले चावल रखे हे, मतलब हल्दी का जैसे पीला करथे ना, त वही वाले चावल रखे हे। यहाँ पे रखे हे गुलाल टीका लगाए के लिए, और यहाँ पे दीपक रखे हे, ओकरे आरती करही मम्मी ह। तो फिर पूरा चीज तो अभी तैयारी हो चुके हवे, सिर्फ अब भाई थोड़ा से बस तैयार हो बाकी हे, फिर ओकर बाद केक कटिंग होही। तो ये देखो आप मन हा, प्रवीण के, मतलब मोर भाई के दोस्त मन तको आ चुके हावय बर्थडे मनाए बर। तो फिर चलो, आप मन ला कोन कोन हरे ते मिलात हों। त ये वाले जो दिखत हे, वो हमर किराया वाले आंटी हरे, और ये छोटे छोटे लइका मन हरे, ओकर नाती हरे। और ये हरे मोर भाई के दोस्त हरे, एकदम बचपना दोस्त हरे यहू ह। शर्मात हे वो ह कैमरा के पास आए के लिए। अउ ए हरे ओकर बहिनी हरे, ये जो भाई दिखत ना ओकर, ए ह बड़े वाले बहिनी हरे। अउ एला तो आप मन जानते छो, गुलाबी साड़ी मोर मम्मी हरे ए ह। अउ ए ह बर्थडे बॉय, स्मार्ट बॉय। अब एला जानते छो का? अउ एला तो जानते छो। विक्की राज देवांगन। ओ लो, बता तको दिसे। तो चलो अब केक कटिंग करथन। सबसे पहली मम्मी हा पूजा करत हे अपन बेटा के, ओकर बाद ना हमन सब एक एक करके आरती करबो भाई के। तो ये हरे हमर घर के किराया वाले आंटी हरे, त ओहू हा बर्थडे के लिए ओकर पूजा करिस हे। अउ ये हरे हमर किराया वाले भाभी हरे, ये भी हा, त वहू हा पूजा करिस हे, आरती करिस हे। ओकर बाद में हमन करत हन मोर भाई के आरती, दोनों झन मिलके हमन हा करत हन। मोर भाई ला हमेशा खुश रखे भगवान हा, ओकर मनोकामना मन हा हमेशा पूर्ण हो, सदा उन्नति करे ओ हा, यही मनोकामना करथों मैं हा। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Praveen, happy birthday. त अब केक कटिंग तो हो गे हवय, त भाई ह सबसे पहले खिलावत हे मम्मी ला, काबर कि पापा तो गे हे, कुछ काम से गे हे बाहर, तेकरे कारण पापा ह घर में नहीं हे। ओकर बाद हमन ला भाई ह खिलावत हे, ओ अपन भांटो ला खिलाइस हे सबसे पहली, ओकर बाद मोला खिलावत हे केक मोर भाई ह। तो एक एक करके ना भाई ह इसने सब झन ला केक खिलाइस हे। अब बर्थडे बॉय के तो बर्थडे मना गे हवय, तो अब ये खोली अपन गिफ्ट मन ला। तो चलो देखथन एकर गिफ्ट मन ला। देखा हमर गिफ्ट मन ला। खोला, खोला, जल्दी खोला। नहीं, नहीं, ये करना, का करना, करना। हमन का करबो, ते खोल ना। कैसे लागिस हे? बढ़िया है। खा के देखबे? हाँ। खोल ना त खा। देख ना, बढ़िया है कथे बिना खाए। और आने ना, बाद में खोल लियो। वही तो। सब बाद में खोल लेंगे। चलो ठीक है। नेक्स्ट स्टेशन पहुंचो। ये भाभी प्रवीण। शर्ट ले। अच्छा। हाँ। तो भाभी एला शर्ट, टी शर्ट। तो बहुत ही सुंदर दे हे भाभी हा, जो टी शर्ट दे हे एला। हाँ, अब मम्मी नहीं दे हे? मम्मी के दिखाओ ना। अच्छा, ते घाव देखा ना। ओ, बड़े नोट है। बड़े नोट दे हे, बड़े नोट दे हे करके अंदर रखत हे इसका। पार्टी दे बे। हाँ, हाँ। बोलते बोलते रहते। नहीं रे, बोल ना। चालू है, चालू है, चालू है, चल फोड़, फोड़, फोड़। फोन कर। अच्छा, फोड़। फोड़ ना था वो। फोड़ ना। फोड़ ना रे टूरा, ना। चल फोड़। बोलो नहीं। लो, फोड़ ना था। फोड़ ना रे। फोड़, इसे फोड़। मैं फोड़ दे दी। अतना टाइम लगाथे फोड़े में एक ठन ना। हेलो। हेलो। एला मत फोड़, एला मत फोड़। मत फोड़ ना। अउ फोड़ ना तारे, एक ठो फोड़ा था, सबो फोड़ ना। सब फोड़ दे। नहीं, सबो मत फोड़। चल, रहन दे। बस, अच्छा। नवा फोन ले रहे इसका? कौन हम बर्थडे मना के बाद? दिखाना जी ऊपर करना। तो देखो, पति देव ला मिल गे हे केक, ओकर सारा के बर्थडे के। अरे रे। आप मन भी खा लो। हाँ, ये साइड भी दे हे। त अब बर्थडे वर्थडे तो हमन मना डले हवन, त मम्मी ह परसत हे खाना, काबर कि बर्थडे मना डले हन ना, त जतना भी मेहमान आए रिहिस हावय, तेमन ला मम्मी ह खाना खिलाए बर बैठा दे हे, अउ खाना मन ला परसत हेवे मम्मी ह, अउ ओकर साथ में महू ह मम्मी के हेल्प करत हों खाना परसे में। त संगवारी हो, अब बर्थडे वर्डे भी मना गे, अउ हमन खाना पीना भी खा डले हन। त अब जावत हमन घर, अपन घर जावत हन, मम्मी के यहाँ आए रहेन त। तो चलो फिर बाय बाय, अब अपन घर जाके मिलथंव आप मन से। त संगवारी हो, फाइनली अब हमन अपन घर पहुंच चुके हवन। त आज मोर भाई के बर्थडे हा बहुत ही स्पेशल रहिस हावे, काबर कि मोर भाई हा 19 साल पहिली, वो ह नरक चौदस के ही दिन में अउ 3 तारीख के ही पैदा होए रहिस हे। त आज वही दिन 19 साल के बाद में वही दिन पड़े हे, मतलब कि 3 तारीख और नरक चौदस, मतलब 3 तारीख तो आथे, पर नरक चौदस के ही दिन वो ह पैदा होए रहिस हे। त ओकरे कारण वो ह आज अपन बर्थडे मनाइस हवे। त ओकर बर्थडे सेलिब्रेशन हा कइसे लागिस हवे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। आप मन ला हमर वीडियो पसंद आए होही त लाइक कर दहू, शेयर कर दहू अउ कमेंट कर दहू अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अउ आप मन ह यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऐसे ऑल में ना जरूर सेट कर लूहू। तो फिर रात बहुत ज़्यादा हो गई संगवारी हो, तो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़।